सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है गोलू और आप मन देखत है मोर यूट्यूब चैनल गोलू कुकदर्शी जी। तो संगवारी हो, मोर जोड़ीदार बना है आज का, ओला दिखात हूँ मैं तुमन ला। संगवारी हो, बोहार भाजी बना है, देख सकत है एदे, है ना। ये बोहार भाजी है, अमली डार के बनाए संगवारी हो, बहुत मिठाथे। और ये नीचे में है संगवारी हो चावल, है ना। और का तले है ओला दिखात हूँ संगवारी हो, मुरकू तले है, स्पेशल खाना के बड़ी है संगवारी हो। एला पुराना जो खाना बचथे ना, ओला, का बोलथे, डाल के बनाथन, ठीक है, और सुखाथे, ओकर बाद तले ल पड़थे। और एमा का है संगवारी हो, दूध है। और ये कढ़ाई से तले रहिसे संगवारी हो। और यहाँ किचन है ओखर, है ना। संगवारी हो, मैं बहुत दिन बाद वीडियो बनात हूँ, काबर ना मोला टाइम ही नहीं मिल पात रहिसे, जो मैं घर बनवात रहे एकर चक्कर में संगवारी हो। तो देख सकत हा मोर घर बन गए है, बाकी मोर दीवाल कच्चा है ना, एखर नाम से मोर पुट्टी ह नहीं हो पाते, पुट्टी कलर वगैरह ह। और जो दीवान भी लिए हन, ये सब चीज़ें पड़े संगवारी हो, वायरिंग भी नहीं हुए हैं और फॉल सीलिंग वाला काम हो गए। और संगवारी हो, मोर ये घर तरफ के ना देख सकत है, यहाँ पेंट ऐसे कुछ करवाए हो संगवारी हो। ए मेर फुग्गी और माहिरा मन खेलत हे संगवारी हो गद्दा म, देखत हा। अरे फट जाई, मत करा ओला। संगवारी मन ला कुछ कहबे माहिरा? जय जोहार। हाँ। करा। तो संगवारी हो, देख सकत हा माहिरा और मैं और मोर जोया जो बेटी है ना, वो चले गए संगवारी हो वहाँ, का बोलथे, अपन बुआ घर आजे गइसे। तो कल हमू मन जाबो होली मनाए बर। और हमन के जो हॉल हो गए संगवारी हो, ठीक है। और जो पर्दा है ना संगवारी हो, देख सकत हा, ये जो पर्दा है, एला मोर बड़े अम्मा भेजे खटोला वाला, यानी कि सबीना के अम्मा, यानी ओकर बहनी के अम्मा, ठीक है संगवारी हो। तो ये टाइप के कुछ हमन के घर बने हैं, है ना, देख सकत हा। और बहुत जल्दी मोर, अभी पूरा वीडियो नहीं डाले हूँ संगवारी हो, नहीं बना हूँ, काबर मैं खुद काम करत रहे हूँ, है ना। तो ये अइसने बिखरे पड़े हैं सब, हमन के पुट्टी भी पड़े हैं और बाहर में भी है। और बस यही हाल है संगवारी हो। यह किचन है, जहाँ किचन के काम करे हैं, टाइल्स वगैरह लगे हैं हम, और बाकी कुछ तो नहीं है, ठीक है। तो हमन संगवारी हो, मैं चलहूँ ना, का बोलथे, वहाँ इसमा हमन जाबो कल होली मनाए बर, तो वहाँ के वीडियो दिखाहूँ तुमन ला जाए के समय, ठीक है। तो वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दिहा, चैनल में नया हुए तो चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, बेल आइकन के घंटी ला प्रेस कर दिहा, यानी आल मा कर दिहा संगवारी हो। तो खाना पीना बन चुके हैं, फटाफट अब नहा लिया जाए, है ना। नहाए के बाद सीधा मिलबो तुमन ला। संगवारी हो, ये हमन के पानी टंकी है और थोड़ा थोड़ा पानी आथे, है ना। अब तो फटाफट नहाया जाए, ठीक है। तो नहा धो के आ गए हूँ। अब सीधा नहा लेता हूँ, फ्रेश हो, कपड़ा उपड़ा बदल लेता हूँ, ओकर बाद संगवारी हो फिर खाना खाबो ना, तो दिखाऊँ, ठीक है। संगवारी हो, नहा धो के फ्रेश हो चुके हूँ, खाना खाए ला बैठ गए हूँ। तो खाना में का का है मोर, ओला दिखाता हूँ। चला ठीक है, खाना में का सब्जी है जो बता रहे हैं बोहार भाजी, ओला दिखाता हूँ संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, ये है मोर चावल और ये है अचार। संगवारी हो, ये प्याज, ये बोहार भाजी और जो तले रहिसे लाई के, वो कुछ बनाए रहिसे और खाना वाला बड़ी। तो ठीक है, तो फटाफट खात हन संगवारी हो। खाए के बाद सच में भाई बोहार भाजी बहुत मिठाथे, बोहार भाजी मस्त लगत हे। और कौन कौन खाया बोहार भाजी, कमेंट में जरूर बताइए। बहुत सुंदर लगत हे बोहार भाजी, मस्त बने हे संगवारी हो। संगवारी हो, अभी ना नींद लगत हे तो मैं सो जात हूँ। माहिरा सो चुके हे और महू सोत हूँ, तो मिलबो अब सीधा। हो, मैं सो के उठ गया हूँ, चेहरा में पानी डाले हूँ, मुँह नहीं धोया हूँ, पर मोर माहिरा बेटी जो है वो जिद करत हे नारियल खाऊँ करके, तो ओखर लिए नारियल लाए हन और कैसे छिलत हन ओला देखबो, ठीक है। तो संगवारी हो, माहिरा बहुत खुश है, काबर कि नारियल खाऊँ, नारियल खाऊँ करके, ओकर पानी ले पीऊँ करके, तो ओकर अम्मा जो है नारियल ला छिलत है। बाय बाय बोलो, बाय बाय, बाय बाय। संगवारी हो, देख सकत ह, सबीना दीदी ह छिलत हे नारियल ल। ये दे। और संगवारी हो, हमन जलबो का मतलब वहाँ भैसमा कल, तो भैसमा के रोड से लेके पूरा वहाँ तक की वीडियो दिखाबो पहुँचे तक की, ठीक है। तो मैं फटाफट पहले मुँह धो लेता हूँ, मुँह धोए के बाद संगवारी हो जैसे नारियल छिलाई तो फिर नारियल खाबो, ठीक है। तो अभी शाम के बजत हे संगवारी हो, 4 बजत हे संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, ये रहिस नारियल, मैं मुँह भी धो लिए। संगवारी हो, नारियल फूट गए हे और साथ में ले आए हन गुड़, 10 रुपये के गुड़, देख सकत हे, गुड़ हे। ठीक है, अब एला खाबो। मायरा, कैसा लग रहा है आपको गुड़? अच्छा लग रहा है? ले तो खा के बताओ नारियल। कैसा लग रहा है बेटा? संगवारी हो, ये रहिस नारियल, मैं मुँह ला खाबो और थोड़ा सा गुड़ खाबो। बहुत सुंदर लागत हे। छोटे रहन त हमन खान संगवारी हो। ठीक है, आगे का काम रहे, मतलब फिर मिलबो वीडियो में। कहे के मतलब, नारियल के और गुड़ के पार्टी चलत हे संगवारी हो, संझा के बेरा में, और बहुत मजा आथे। कैसे सना, मजा आथे? हाँ। तोला फुग्गी? हाँ। बहुत मजा आथे। एक बार आप मन भी खा के देखिए। हो, नारियल भी खा लिए। आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट में जरूर बताइए। तो संगवारी हो, मोला कई झन ना, दुकान मैं नहीं खोलत हूँ, 15-17 दिन हो गए संगवारी हो, दुकान नहीं खुलत हे मोर। तो दुकान नहीं खुलत हे तो कई झन कहत हे कि गोलू भाई ला का हो गे, ओकर घर में कोई ला तबीयत खराब हे का, या फिर गोलू के तबीयत खराब हे का, यानी बहुत सारा ऐसे क्वेश्चन। और मैं मोबाइल फोन कोखरो नहीं उठात हूँ संगवारी हो, सबसे मेन कारण ये है कि मैं कई झन ग्राहक मन कहे कि मतलब 2 मिनट बाद तो ये काम कर दे, वो काम कर दे, तो मैं फंसे रहूँ संगवारी हो दुकान में, घर में। तो नहीं जात रहे, मोबाइल नहीं पकड़त रहे, मायरा जोया मन खेलत रहिसे, ठीक है। और संगवारी हो, ये एक भाई ह कहत हे, "भैया तैं वीडियो शूट करे गए हस का, इतके दिन हो गए तैं नहीं आत हस दुकान।" मतलब कि मैं एकर पहली वीडियो जो डाले रहे हूँ, मैं कह रहे बहुत सुंदर जगह के वीडियो दूँ, बहुत सुंदर वीडियो बनाहूँ, ऐसे करके तो आदमी ला ऐसे लगत जैसे कि हाँ, ये भाई ह वीडियो बना ही गए करके। तो अब संगवारी हो, ये सब तो मैटर ठीक है, बाकी हमन चलबो अपन कल, मतलब कल यहाँ से जाबो मोर बहनी यहाँ भैंसमा, और ये साल संगवारी हो होली ला वहीं मनाबो। होली जो कैसे है वहाँ के वातावरण देखबो, ओखर वीडियो शूट करहूँ संगवारी हो, वो वीडियो ला जरूर देखिया। और का बोलथे, वहाँ जाए के बाद भी बताहूँ तुमन ला, हमन ला जाना है यहाँ से भैंसमा, कोरबा जिला में पड़थे संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, होली तक मैं अपन दुकान ला नहीं खोलहूँ, होली के बाद ही दुकान खोलहूँ, जैसे कल चले जाहूँ अपन भैंसमा, ठीक है। तो बाकी के वीडियो वहीं देखे ल मिलही। और आज की ब्लॉग कैसे लगिस, ओहू ला बताइए। अब वीडियो अच्छा भी लगिस होही तो वीडियो ला लाइक भी करिए, और चैनल में नया आए हुए संगवारी हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाइए। तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आगे वीडियो बनाबो, ओला देखत रहिए संगवारी हो, ठीक है। तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दूसर ब्लॉग में।